खुदा यीशु मसीह के नाम में आप सबों की सलामती हो। आए मेरे जुदो मेरे साथ निकालिएगा रसूलों के अमाल, उसका 6वां बाब है, उसकी हम 9 तक 15 आयात खुदा के कलाम में से देखेंगे कि उस इबादत खाना से जो लबर्तीनियों का कहलाता है और कारीनियों और अस्कंदरियों और उनमें से जो कलकतिया और आसिया के थे, बाज़ लोग उठकर स्तिफनस से बहस करने लगे, मगर वो उस दनाई और रूह का जिससे वो कलाम करता था मुकाबला ना कर सके। इस पर उन्होंने बाज़ आदमियों को सिखाकर कहलवा दिया कि हमने उसको मूसा और खुदा के बरखलाफ कुफर की बातें करते सुना। और फिर वो अवाम और बुजुर्गों और फ़कीयों को उबार कर उस पर चढ़ गए और पकड़कर सदर अदालत में ले गए और झूठे गवाह खड़े किए, जिन्होंने कहा कि ये शख्स इस पाक मकाम और शरीयत के बरखलाफ बोलने से बाज नहीं आता, क्योंकि हमने उसे ये कहते सुना है कि वही यसू नासरी इस मकाम को बर्बाद कर देगा और उन रस्मों को बदल डालेगा जो मूसा ने हमें सौंपी है। और उन सब ने जो अदालत में बैठे थे उस पर गौर से नजर की तो देखा कि उसका चेहरा फरिश्ते का सा है। आमीन आमीन, प्रेज द लॉर्ड। मेरे जो स्तिफनस के ताल्लुक से लिखा है कि वो उससे बहस करने लगे, लेकिन लिखा है कि जब वो उस दनाई और उस रूह से जिससे वो कलाम करता था मुकाबला न कर सके। मेरे अजीजों, जब आप रुल कुद्स से मामूर हैं, ये खुदावंद आपके साथ है, रुल कुद्स की ममूरी में आप जब बात करते हैं तो फिर एक आम शख्स जो है वो आपका मुकाबला नहीं कर सकता। ये सरदार काहिन इकट्ठे हुए, बहुत से लोग इन्होंने अपने साथ लिए और उससे बहस करने लगे, लेकिन लिखा है कि वो उस दनाई और उस रूह का मुकाबला ना कर सके जिससे वो कलाम करता था। और फिर उन्होंने कुछ लोगों को उभारा, खड़ा किया, झूठे गवाह बनाए ताकि उसे फंसा सके और उसे सदर अदालत के सामने ले गए। और उन्होंने उससे कहा कि इसने मूसा और खुदा के बरखलाफ जो है वो बातें की हैं, कुफर बका है। सो मेरे जीजो, खुदा के जो लोग हैं, जो खुदा के लिए अपने आप को डेडिकेट कर देते हैं, जो अपने आप को खुदा उनके हुजूर पेश कर देते हैं, जो अपने आप को दे देते हैं, उनका मुकाबला कोई कर नहीं सकता है। आमीन, क्योंकि खुदावंद उनके साथ होता है। सो स्तिफनस के साथ भी ऐसा ही कुछ हुआ और गवाहों ने ये गवाही दी कि इन्होंने मूसा और खुदा के हक में कुफर बका है। इसने वो बातें की हैं जो ना हक हैं और इससे कहा है कि ये वही यीशु नासरी है जो इस मुकाम को और इन रस्मों को बदल देगा जो मूसा ने हमें सौंपी हैं। लेकिन लिखा है कि जब वो अदालत में था तो जब उन्होंने उस पर नजर की तो उसका चेहरा जो है वो फरिश्ते का सा था। आमीन, क्योंकि खुदावंद उसके साथ था। उन लोगों ने अपनी जानों की परवाह नहीं की, इसलिए खिदमत जो थी उस वक्त मौसर थी। एक ही वाज में 3000 के करीब लोग जो है वो खुदावंद के पास आ गए थे, क्योंकि उनकी खिदमत के अंदर रुल कुद्स की मुदाखलत थी। पाक रूह उनके साथ था और यीशु मसीह ने उनसे कहा था कि जब तक तुम्हें कुव्वत का लिबास ना मिले तुम ठहरे रहना। और जिस दिन रुल कुद्स का नुज़ूल हुआ, पाक रूह उन पर नाज़िल हुआ, तो लिखा है कि जिस जगह पर वो जमा थे वो मकान हिल गया। उन्होंने वहां पर बड़ी कुदरत से खुदा की जलाल को देखा। रुल कुद्स उन पर आकर ठहर गया और आग की फटती हुई जुबानें जो हैं वो उन पर आकर ठहर गईं, क्योंकि उन्होंने अपने आप को पेश कर दिया था। मौजूदा दौर और गुजरा दौर जो इब्तदाई कलीसिया का दौर था, जो हम अमाल की किताब में देखते हैं, उसमें और इस दौर में ये फर्क है कि अभी जो खादिम लोग भी हैं वो अपने लिए सहूलतें ढूंढते हैं, वो कंफर्ट देखते हैं हमें कहां पर है। लेकिन उन्होंने झूठे गवाह खड़े किए और उसके खिलाफ उन्होंने पूरी कार्रवाई की, सदर अदालत में से ले गए। लेकिन लिखा है कि वो उस रूह का मुकाबला ना कर सके। एक जगह पर गमलीएल कहता है कि तुम इन्हें छोड़ दो, अगर तो ये खुदा की तरफ से नहीं है तो ये खुद ही खत्म हो जाएगा, और अगर ये खुदा की तरफ से है तो तुम इसे रोक नहीं सकते। हालेलुया। अगर तो मेरे जीजों कोई खुदा की तरफ से खड़ा हुआ है, खुदा के लिए खड़ा हुआ है, तो फिर उसे कोई रोक नहीं सकता है। लेकिन आज बड़े अफसोस के साथ
بہت سے لوگ جو ہیں وہ خدمت ہی بزنس پوائنٹ آف ویو سے کر رہے ہیں. اگر انہیں کہیں کلام کے لیے بلایا جائے, کلام کی خدمت کے لیے, تو وہ پہلے ان سے ساری سیٹلمنٹ کرتے ہیں, وہ اپنا پیکج جو ہے ان کے آگے رکھ دیتے ہیں کہ ہم اس طرح سے آئیں گے, ایسے رہیں گے, ہمارا جو ہے رہن سہن ایسا ہونا چاہیے, ساڈا ناشتہ بھی ہے, ساڈا لنچ بھی ہے, ساڈا ڈنر بھی ہے. وہ اپنی تمام تر جو ہے وہ مینیو ان کو بتاتے ہیں اور وہ کہتے ہیں کہ ہمیں آپ نے پورا کمفرٹ رکھنا ہے. لیکن یہ لوگ سہولتیں نہیں مانگتے تھے, یہ لوگ اپنے آپ کو خدا کے لیے پیش کر دیتے تھے. پالوس کے تعلق سے لکھا ہے کہ وہ ایک جگہ جمع تھے اور وہاں پر ایک نبی آیا اور اس نے پالوس کا کمر بند لے لیا اور اس نے اس کا کمر بند لے کر اپنے ہاتھ پاؤں باندھے اور نبوت کرنی شروع کی کہ روح القدس یوں فرماتا ہے کہ جس شخص کا یہ کمر بند ہے یروشلم میں اس کو اس طرح سے باندھا جائے گا. اور لکھا کہ انہوں نے پالوس کی منت کی کہ تو وہاں نہ جا, اور اس نے کہا کہ تم رو رو کر میرا دل چھوٹا کرتے ہو, میں مسیح کے لیے بندنے کے لیے تو کیا مرنے کے لیے بھی تیار ہوں. آمین. ان لوگوں کے اندر خدا کے نام کی غیرت تھی. انہوں نے جو کچھ دیکھا تھا, جو کچھ سنا تھا, جس طرح سے وہ ایمان لائے, انہوں نے اس کو لوز نہیں کیا بلکہ وہ بڑھتے گئے, وہ پھیلتے گئے. انہوں نے گواہی دی کہ اس خدا نے جب ابراہم کو چنا اور کسدیوں کے اونٹ سے نکالا, پھر خدا نے آگے اسے برکت دی. ابراہم سے اسحاق پیدا ہوا, اسحاق سے یعقوب, اور اسے آگے 12 بزرگ, اور یہ ان کے خلاف ناحق باتیں کہہ رہا ہے. ہم نے اسے یہ کہتے ہوئے سنا ہے اور یہ باز نہیں آ رہا. اور جب اس لنگڑے کو جو ہیکل کے دروازے پر بیٹھا تھا اسے بھی جب شفا ہوئی تو انہوں نے تب بھی رسولوں سے کہا کہ اب اس نام کی تعلیم بھی نہیں دینی اور اس نام سے کوئی معجزہ بھی نہیں دکھانا. اور جب انہوں نے ان کو پکڑا تو پھر انہوں نے کہا کہ ہم نے تمہیں تاکید کی تھی, منع کیا تھا کہ اس نام کو لے کر تم نے کوئی معجزہ نہیں کرنا. پطرس اور باقی رسولوں نے انہیں جواب دیا کہ کیا یہ واجب ہے کہ ہم تمہاری بات سے زیادہ خدا کی بات سنیں؟ اس نے کہا ہاں یہ واجب ہے. اس نے کہا ہم تمہاری بات نہیں سن سکتے کیونکہ ہمیں خدا نے بلایا ہے اور ہم نے اس کو دیکھا ہے. اور پھر انہوں نے لکھا ہے انہیں مارا اور انہیں چھوڑ دیا اور انہوں نے خوشی کی کہ شکر ہے ہم خدا کے نام پر بے عزت ہوئے ہیں. لیکن میرے عزیزو, آج جو ہے ہم خدمت میں بھی آسانیاں ڈھونڈ رہے ہوتے ہیں کہ کس طرح سے ہم ایزی ہو کر, ریلیکس ہو کر خدمت کریں, منادی کریں. لیکن جو آنسوں کے ساتھ خدمتیں تھیں ان میں لوگ بھی بچتے تھے. پھر لکھا کہ بیماروں کو وہ چارپائیوں ان کی جو ہیں وہ راہوں پر, سڑکوں پر لا کر بچاتے تھے کہ پطرس کے سائے سے ان کو شفا ملے گی. پلوس کے بدن سے وہ رومال چھوا کر لے کے جاتے, اپنے بیماروں پر رکھتے تو وہ اچھے ہو جاتے تھے, وہ شفا پاتے تھے. ناپاک روحیں جو ہیں ان میں سے نکل جاتی تھی کیونکہ وہ لوگ میرے عزیزو انہوں نے اپنے آپ کو الگ کر لیا. خداوند چاہتا ہے کہ آج ہم الگ ہو جائیں. پھر لکھا ہے کہ اس روح کا مقابلہ وہ نہ کر سکے. چونکہ آج عید پینتیکوست بھی ہے میرے عزیزو, اگر ہم خدا کے روح کی ہدایت سے چلیں گے, روح القدس کی رہنمائی میں اور آپ چلتے ہیں, تو پھر ہی ہماری خدمت مؤثر ہوگی, ہماری کلیسیا کی بڑھوتی ہوگی, ہم برکت پائیں گے. ہم جہاں جائیں گے ہم لوگوں کے لیے برکت کا باعث ٹھہریں گے. آمین. ملتے کہ ٹیپو پہ لکھا ہے کہ جب وہ جہاز کی بلا سے بچے تو پالوس کے ہاتھ پر ایک سانپ لپٹ گیا. لوگوں نے کہا کہ یہ کیسا گناہگار آدمی ہے کہ عدل جو ہے وہ اس کا پیچھا نہیں چھوڑ رہا. لیکن جب اسے کچھ نہیں ہوا پھر وہ کہنے لگے کہ یہ تو کوئی دیوتا ہے. چونکہ وہ لوگ ان پریشانیوں سے گھبراتے نہیں تھے, ان کے دل جو ہے وہ موم نہیں ہو جاتے تھے, ان کا جو حوصلہ ہے وہ پست نہیں ہوتا تھا, وہ بلکہ اور زور میں آتے تھے. اس نے تموتھیوس کو بھی کہا کہ مسیح یسوع کے اچھے سپاہی کی طرح میرے ساتھ دکھ اٹھا. میرے جو خدمت اس طرح سے کی جاتی ہے اس کے جو نتائج ہیں وہ فرق ہوتے ہیں. پھر ہی جنم کے لنگڑے جو ہیں وہ چونکڑیاں بھرتے ہیں. ہاللیلویا. خداوند چاہتا ہے آج کہ ہم اس طرح سے اپنے آپ کو پیش کریں. میں ایک جگہ پر تھا تو وہاں پر ایک شخص مجھے ملا تو میں نے کہا تھا بھائی 2-2.5 لاکھ سے خدمت سٹارٹ ہو جاتی ہے؟ پین پر جون دی دکان پانی ہے. اس سے کہا نہیں, میں جب 2-2.5 لاکھ روپے کا کوئی سامان لا کر لوگوں میں تقسیم کروں گا, میں اس کی ویڈیو بناؤں گا, وہ گورے دیکھ لیں گے. مطلب خدمت کی اس کے پاس کالنگ نہیں ہے, بلاہٹ نہیں ہے, لیکن اس نے کہا کہ این جی چل رہا ہے
سو میں ایسا کر کے دیکھ لیتا ہوں, میرا تو کوئی کام نہیں چل رہا, یہی کر کے دیکھ لیتے ہیں. لیکن بڑے افسوس کے ساتھ میرے عزیزو, خدا کے کلام میں لکھا ہے جب تم خدمت کے لیے نکلو تو اپنے ساتھ روپے بھی نہ لینا, کیونکہ یسوع مسیح پرووائڈر ہے, خداوند مہیا کرتا ہے. جب وہاں پر انہوں نے مسول مانگا, ٹیکس مانگا, تو یسوع نے پترس سے کہا کہ بنسی ڈال اور ایک مچھلی آئے گی اس کے منہ میں مشکال ہے, وہ نکالنا, اپنا ٹیکس بھی دے دینا اور میرا بھی. جہاں پر کرائسٹ ہے وہاں پر میرے عزیزو نیڈز جو ہیں وہ پوری ہوتی ہیں, وہ ضرورتوں کو پورا کرتا ہے اور اپنے لوگوں کو سنبھال لیتا ہے. آج ہم خدمت کرنا چاہتے ہیں لیکن اپنی مرضی سے, اگر تو ہمارے پاس بلاہٹ نہیں ہے تو ہم جو مرضی کر لیں, ایم.ڈی بھی کر لیں, پی.ایچ.ڈی کر لیں, تو بھی ہم میرے عزیزو کامیاب نہیں ہو سکتے ہیں. کیونکہ لکھا ہے کہ جب انہوں نے ان شاگردوں کو دیکھا جو ان پڑھ تھے, ناواقف شخص تھے, انہوں نے ان کی دلیری دیکھی, انہوں نے اس اختیار کو دیکھا جس سے وہ بات کرتے تھے, تو پھر لکھا انہیں یاد آیا کہ یہ یسوع کے ساتھ رہے. میں نہیں کہہ رہا کہ پڑھنا چھوڑ دو, یہ بہت ضروری ہے, آپ علم کو حاصل کریں, لیکن اگر خداوند نے مجھے اور آپ کو بلایا ہے تو پھر کوئی چیز ہماری خدمت کے آگے آڑے نہیں آ سکتی ہے, کوئی طوفان ہمیں نہیں روک سکتا ہے, کیونکہ ان لوگوں نے میرے عزیزو اپنے آپ کو پیش کر دیا تھا. لکھا ہے کہ ہیرودیس نے یوحنا کے بھائی یعقوب کو قتل کروایا, اور اس سے جو ہے اس نے دیکھا کہ یہودی جو ہیں وہ, ان کو یہ بات پسند آئی ہے. جب انہیں یہ بات پسند آئی تو پھر اس نے کہا کہ ہاں پترس کو بھی پکڑو. پھر اس نے لکھا پترس پر اپنا ہاتھ ڈالا اور اسے بھی اریسٹ کروا لیا, اسے گرفتار کیا. لیکن خداوند ان کے ساتھ تھا. پھر ہی میرے عزیزو بیڑیاں کھلتی ہیں, جیل خانے کی نیویں ہلتی ہیں. لکھا ہے پالوس اور سلاس جو ہے وہ کاٹ میں ٹھکے ہوئے تھے اور وہ دعا کر رہے اور حمد کے گیت گا رہے تھے. آدھی رات کو یکایک ایک بھونچال آیا, اسے جیل خانہ کی نیو ہل گئی اور سب دروازے کھل گئے, قیدیوں کی جو بیڑیاں تھیں وہ بھی کھل گئیں, کیونکہ وہ اپنے زخموں کو, اس درد کو نہیں دیکھ رہے تھے. ان کی جو نگاہوں کا مرکز تھا وہ یسوع مسیح تھا. آمین. ان کا جو گول تھا وہ یہی تھا کہ ہم نے منادی کرنی ہے. ارشاد اعظم بھی یہی ہے. ابھی بھائی شہزاد جب میٹنگ لیڈ کر رہے تھے تو بتا رہے تھے کہ تمام خلقت کے سامنے جاؤ اور انجیل کی منادی کرو. ان کا پرپس یہ تھا کہ ہم نے صرف کلام سنانا ہے. اور اسٹیفنس نے بھی یہی کیا. جب وہ اسے روک نہ پائے تو پھر لکھا ہے کہ انہوں نے جھوٹے گواہوں کو جو ہے وہ کھڑا کیا اور انہوں نے گواہی دی کہ ہم نے اسے موسیٰ اور خدا کے برخلاف کفر بکتے ہوئے سنا ہے, اور ہم نے اس کو باز کیا, پر یہ ان باتوں سے باز نہیں ہے. وہ باز کس طرح ہوتا, کیونکہ میرے عزیزو اس کے اندر تو وہ طلب تھی. خدا جب کسی کو لیتا ہے, جب کسی کو کھڑا کرتا ہے, تو پھر خداوند اس کے وسیلہ سے اپنے جلال کو بھی ظاہر کرتا ہے, بشرطے کہ ہم اپنے آپ کو خداوند کے حضور پیش کریں, ہم خداوند کو اپنا آپ سونپ دیں. پھر میرے عزیزو خداوند آپ کے اور میرے وسیلہ سے لوگوں کو بھی برکت دے گا اور ہم ترقی کرتے جائیں گے, کیونکہ لکھا ہے کہ اس دنائی اور اس روح کا مقابلہ وہ نہ کر سکے. جہاں پر رول قدس آتا ہے وہاں پر بڑے کام ہوتے ہیں. پترس نے جب وعظ کیا تو لکھا ان کے دلوں پر چوٹ لگی. میں تھوڑا سا اپنے تعلق سے بتاؤں گا کہ جب میں نے توبہ کی, نہ میں چرچ گیا تھا اور نہ میں نے کلام سنا تھا. میری امی نے اور میری 4 بہنوں نے اکٹھا بپتسمہ لیا تھا. قریب وہ 3-3:30 بجے کے بعد گھر آئیں, اور جب وہ گھر بھی آئیں تو وہ غیر زبانوں میں دعا کر رہی تھی. میرے لیے یہ چیز جو تھی وہ میں نے کبھی دیکھی نہیں تھی, میں اسے ناشنا تھا, میں نے کبھی ایسا ہوتے ہوئے دیکھا نہیں تھا. لیکن اسی شام روح القدس نے مجھ پر اپنی گرفت کو مضبوط کر لیا. میں نے نہ چرچ, میں نے آپ کو بتایا کہ میں نے چرچ بھی نہیں گیا, میں نے کلام بھی نہیں سنا, لیکن میں نے فیصلہ کیا کہ میں بھی توبہ کروں گا, کیونکہ میرے عزیزو میں اپنی بہنوں کو دیکھ کر ہی میرے اندر جو تھی وہ کہلیت آ گئی اور میں کنونس ہو گیا. پریز دی لارڈ. لکھا ہے کہ جب اسے عدالت میں لے گئے تو جب انہوں نے اس پر غور کیا, نظر کی, تو اس کا چہرہ جو ہے وہ فرشتے کا سا تھا. سو جب خدا آتا ہے کچھ کرنا نہیں پڑتا. جب خدا کے لوگ خدا ان کو قبول کرتے ہیں یا خدا ان کے پاس آتے ہیں, میں صرف اپنی بہنوں کو دیکھ کر چینج ہو گیا. میں نے اسی دن جو ہے میں نے فیصلہ لے لیا, اسی شام کو, اور میں اگلے دن پیر تھا اور میں پیر کو صبح اکیلا ہی چرچ چلا گیا, اور میں نے 1 ہفتے کے بعد بپتسمہ لیا.
सो आज मैं आपके सामने हूं क्योंकि खुदावंद का रूह कुद्स जो है वो दुल्हनी बख्शता है, वो ही आपके गुनाहों को आप पर आश्कारा करता है। कल पाल साहब बता रहे थे कि वो दो शख्स जो हैकल में गए, एक अंदर चला गया और वो दूसरा बाहर ही रहा। जो अंदर था उसने अपनी नेकियों को जताना शुरू कर दिया कि मैं उस मसूल लेने वाले की मानंद नहीं हूं, मैं तो हफ्ते में 2 रोजे रखता हूं, दही यकी भी देता हूं और सब वो काम जो कलाम के मुताबिक है वो करता हूं। लेकिन उसने कहा कि मैं इस लायक नहीं कि मैं अंदर रहूं, और वो रात बार सैर कर अपने घर चला गया। मेरे दोस्तों, जब कोई खुदा की तरफ निगाहें लगाएगा, क्राइस्ट को तकेगा, वो ही अपने गुनाहों को पहचानेगा। जब हम अपने पर नजर करते हैं तो हम बहुत अच्छे लगते हैं, लेकिन खुदावंद चाहता है कि हम खुदावंद की तरफ अपने आप को बढ़ाना शुरू करें। कलाम में लिखा है तुम मेरे नजदीक आओगे तो मैं तुम्हारे नजदीक आऊंगा। लिखा कि हफ्सी खोजा जो था वो यशायाह नबी के सीफा में से पढ़ता हुआ जा रहा था, लेकिन उसे समझ नहीं आ रही थी। लिखा कि तिमोथियुस जो था वो उसके साथ हो लिया। उसने कहा कि क्या जो तू पढ़ता है तुझे समझ आती है? उसने कहा कि जब तक कोई मुझे समझाए ना मैं किस तरह समझूंगा। और जब उसने उसे बताया तो फिर उसने कहा कि पानी भी है, मैं भी तैयार हूं, कौन सी चीज जो है मुझे बपतिस्मा लेने से रोक सकती है? और पतरस जब कुरनेलियुस के घर गया, मैं बता रहा हूं आपको कि जब खुदावंद की मर्जी से आप कुछ करते हैं तो खुदावंद भी आपको बरकत देता है। कुरनेलियुस को फरिश्ता दिखाई दिया था और उसने कहा था कि पतरस को बुलवा ले। जब पतरस गया उसने देखा कि गैर कौमों के लोग जो हैं वो गैर जुबानों में दुआ कर रहे हैं, और उसने जुबान खोलकर कहा कि आज मुझे पूरा यकीन हो गया कि खुदा किसी का तरफदार नहीं है। जब पतरस अपने भाइयों में आया वापस तो उन्होंने कहा कि तू वहां गया था। फिर उसने स्टेप बाय स्टेप जो है सारा माजरा उन्हें बयान किया। सो मेरे अजीजों, खुदावंद उसी को बरकत देता है जो अपना आप उसे दे देता है। फरौन ने जो मूसा से कहा था कि तुम मर्द जाओ, इबादत करो और वापस आ जाओ, लेकिन उसने कहा कि हम यहाँ अपना एक खुर भी नहीं छोड़ेंगे। जब हम खुदा के पास आए तो हम भी पूरे तौर से खुदावंद के पास आए। जैसे ये लोग आए थे, लिखा ये बढ़ते गए, 3000 के बाद वो 5000 हो गए, और खुदा का कलाम जो था वो सारे गिरदोनुमा में, यरूशलेम, यहूदिया, सामरिया में फैलता गया, क्योंकि उनके पास एक ही मकसद था कि हमने यीशु मसीह के पास लोगों को लाना है। आज तो मैंने आगे भी एक कलाम सुनाया था, वहां बताया था कि हम क्राउड दिखाते हैं, क्या देखो रश, वो रश दिखाते नहीं थे, रश पा देंगे सन। हालेलुया, क्योंकि खुदा उनकी कुदरत उनके साथ थी। आमीन। जब वो कलाम करते थे तो लोग कन्विंस होते थे, लोगों को अपने गुनाह नजर आते थे, उन्हें अपनी बदी दिख जाती थी। मेरे साथ एक हवाला निकालिएगा, अमाल की किताब, उसका 7वां बाब 54 से 60वीं आयत तक पढ़ेंगे वैसे। जी सर। खुदा के कलाम में यूं मरकूम है, जब उन्होंने ये बातें सुनी तो जी में जल गए और उस पर दांत पीसने लगे। मगर उन्होंने रूह कुदस से मामूर होकर आसमान की तरफ गौर से नजर की और खुदा का जलाल और यस्सू को खुदा की दाहिनी तरफ खड़ा देखकर कहा कि देखो मैं आसमान को खुला और इब्ने आदम को खुदा की दाहिनी तरफ खड़ा देखता हूँ। मगर उन्होंने बड़े जोर से चलाकर अपने कान बंद कर लिए और एक दिल होकर उस पर जपते और शहर से बाहर निकलकर उसको संसार करने लगे। और गवाहों ने अपने कपड़े साउल नाम एक जवान के पाँव के पास रख दिए। बस ये स्तिफनस को संसार करते रहे और वो ये कहकर दुआ करता रहा कि ऐ खुदावंद यीशु मेरी रूह को कबूल कर। फिर उसने घुटने टेक कर बड़ी आवाज से पुकारा कि ऐ खुदावंद ये गुनाह के जिम्मे ना लगा, और ये कहकर सो गया। आमीन आमीन। मेरे अजीजों, उन्हें जब गवाही मिली और फिर लिखा है कि उन्होंने उसको संसार किया, लेकिन लिखा है कि स्तिफनस ने रूह कुद्स से मामूर होकर आसमान की तरफ देखा तो आसमान को उसने खुला देखा और खुदा के दाहिनी हाथ यीशु को खड़ा हुआ। आमीन। उसने कहा कि देखो मैं आसमान को खुला और इब्ने आदम को खुदा के दाहिनी तरफ खड़ा हुआ देखता हूं। और फिर लिखा है कि उन्होंने अपने कान बंद कर लिए, उन्होंने उस पर दांत पीसे, अपने कान बंद कर लिए और उसे संसार करने लगे। और गवाहों ने
अपने कपड़े जो थे वो शाऊल नामी शख्स के पाँव में रखे और उसको संसार करने लगे। उसको उन्होंने नहीं छोड़ा, लेकिन लिखा है कि उसने घुटने टेक दिए। से वो संसार कर रहे हैं और उसने घुटने टेक दिए और वो ये दुआ करता रहा। हालेलुया। वो संसार हो रहा है, उसे भी उन्हें पता कि मैं गोडे टेकने ने, वहां पर भी वो घुटने हो गया। मेरे जीजो, आज कलीसिया घुटने नहीं है, इसलिए उस तरह से काम नहीं हो रहा जैसे होना चाहिए। और फिर लिखा वो रूल कुद्स से मामूर हुआ और उसने आसमान को खुला देखा। रूल कुद्स से मामूर होना जो है वो बहुत जरूरी है, लेकिन लिखा है कि वो उसको संसार करते रहे और वो ये दुआ करता रहा, क्या खुदावन यीशु मेरी रूह को कबूल कर। और फिर उसने जोर से पुकार कर कहा कि खुदावन इनका गुनाह जो है इनके जिम्मे ना लगाना। उसने अपने संसार करने वालों को भी माफ किया। पतरस ने तलवार निकाली और उसने भी कान काट दिया, लेकिन क्राइस्ट ने से कहा कि तुझे नहीं मालूम कि तू किस रूह का है। मेरे जीजो, क्राइस्ट ने भी जब सलीबी कलमात कहे उसने भी यही कहा कि अब आप इन्हें मुआफ कर। और स्टेफनस ने भी कहा कि खुदावंद इनका गुनाह इनके जिम्मे ना लगाना। और लिखा है कि ये कहकर वो सो गया। हालेलुया। आज मेरे जीजो, मुझे आपको हमें ये जरूरत है कि हम पूरे तौर से अपना आप खुदा रूल कुद्स की तहरीक में चलें, पाक रूह से रहनुमाई लें, क्योंकि इन लोगों के पास रहनुमाई थी। खुदावंद ने कहा कि ठहरे रहो, तो वो ठहर गए। आमीन। जब वो रूल कुद्स से भरे तो फिर उन्होंने इंजील की मुनादी की, मुश्किलें सही, दुख सहे, हालात उनके खिलाफ हुए, तो भी वो खड़े रहे। पतरस ने कहा कि यीशु को तो सीधा सलीब दिया था, मुझे उल्टी सलीब दो। उसने कहा कि मैं तो इस लायक नहीं कि जैसे मेरे उस्ताद को सलीब दी गई थी, मुझे वैसे दो, मुझे उल्टी सलीब दो। खुदावंद चाहता है कि हम मेरे जीजो खुदा के ताबे रहें, खुदावंद के साथ चलें, ताकि हमारी खिदमत के वसीला से लोग बचें, खानदान बचें, शहर बचें, मुल्क बचें। आमीन। क्योंकि यीशु ने कहा कि सारी खलकत के सामने से सबके लिए अपना खून बहाया है, से सबका कफारा दिया है, वो सबका हिफ्ज़ी हुआ है। सो खुदावंद चाहता है कि हम इस आखिरी ज़माना में खुदा के लिए कुछ करें। कल रात हम भाई साबर के घर में थे, आगे भी जैसे मैंने बताया, वहाँ भी पास साहब बता रहे थे कि क्राइस्ट ने कहा कि ये दुआ करो क्योंकि फसल जो है वो तैयार है और मजदूर थोड़े हैं। उन्होंने कहा कि ये दुआ करो कि खुदा मजदूरों को भेजे ताकि फसल की जो है वो कटाई हो सके। समझे जो आए, हम अपने आप को उसके मजदूरों में शामिल करें। हम खुदा से कहें, खुदा से फजल मांगें कि खुदावन हमें फजल दे कि हम इस ज़माने में तेरे लिए कुछ कर सकें। आए हम अपने सर को झुकाएंगे, अपनी आंखों को बंद करेंगे, चंद लम्हात अपनी अपनी ज़िंदगियों पर गौर करेंगे। क्योंकि लिखा है कि वो स्टेफनस से बहस करने लगे। जिनके पास करने के लिए कुछ नहीं है वो बहस करते हैं, लेकिन रसूलों के ताल्लुक से लिखा है कि वो शिफाएं देते फिरे, बीमारों को अच्छा करते रहे, खुदा उनके वसीले से काम करता रहा, नापाक रूहें लोगों में से चलाकर निकल जाती थी। हालेलुया। क्योंकि उनके पास रूल कुद्स था। जिनके पास पाक रूह नहीं है वो सिर्फ वैसा कर देने और मेरे जो सिर्फ वैसे करते हैं, लेकिन जो खुदा की हिदायत से चलते हैं, कलाम में लिखा है वही खुदा के बेटे और बेटियां हैं जो रूल कुद्स की हिदायत से चलते हैं। आए अपने लिए पाक रूह की रहनुमाई को मांगेंगे। खुदा बुजुर्ग बाप, हम तेरे बेटे अपने खुदावंद यीशु के नाम में तेरा शुक्र करते हैं, तेरी सताइश करते हैं कि यीशु तूने कहा कि मैं जाता हूं और तुम्हारे लिए एक दूसरा मददगार भेजूंगा। सो हम इस मददगार के लिए, रूल कुद्स के लिए अब आप तेरी शुक्रगुजारी करते हैं जो तूने हमें बख्शा है। हम हमारे बावजूद खुदा कोई इस लायक नहीं था, लेकिन तेरे बेटे यीशु के खून ने अब आप हमें इस काबिल किया है कि तूने अपना रूल कुद्स हमें बख्शा है। सो तेरी मिन्नत करते हैं खुदा हम पर ये फजल कर, हम इस आखिरी ज़माना में अंजील की वुसअत के लिए, कलीसिया जो तेरा बदन है उसके लिए कुछ कर सकें और खुदा लोग तेरी तरफ राग़ब हों, इब्लीस के हाथों से छुड़ा लिए जाएं और लोग तुझे अपना शख्स निजात देना कबूल करें। तेरी मिन्नत करते हैं खुदा, हमारी दुआ को सुन, यीशु मसीह के नाम में, आमीन।